यीशु मसीह कर नाम में रौरे मन के जोहार और धन्यवाद। तो कहू रौरे मन का लेखे आही, सब कुछ ठीके ठाक है नी? परमेश्वर कर महिमा होक, वहे हमरे मन कर संग में रहे न, रात दिन हमरे का रक्षा करके हमरे के संभराए के रखे न। परमेश्वर कर महिमा होक, ओकर धन्यवाद होक। तो चलू हमरे प्रार्थना कर साथ कार्यक्रम में आगे बढ़ब। हे अबा परमेश्वर, रौरे के धन्यवाद और महिमा करत ही, रौर चरण में यीशु मसीह कर नाम में आवत ही। रौरे सब श्रोता मन के आशीष देवू और हाथ में जिमा कर देवत ही। आज कर वचन में हमरे मन से रौरे बातचीत करू, जेकर जीवन में कोनो तकलीफ है, चिंता, बीमारी, बाथा पीढ़ा सब कुछ के रौरे छुई के एखने चंगा कर देऊ। प्रभु, शुरू से आखिरी तक रौर वचन के बुझे के लिए, समझे के लिए सहायता और मदद करूँ और आज्ञाकारी आदमी बनाए देऊ। धन्यवाद देवथी और ये प्रार्थना यीशु कर नाम से मांगथी, सुन के रौरे स्वर्गराज में ग्रहण करू, आमेन। अब हमरे मन कार्यक्रम में सबसे मुख्य समय में आए जाही, यानी कि परमेश्वर कर वचन के सुने वाला ही से लागिन रौरे ध्यान लगाए के बैठू और प्रभु कर वचन के सुनो। जैसन कि पिछला 2-3 कार्यक्रम से हमरे मन देखत ही कि इस दुनिया में परमेश्वर आज्ञाकारिता आदमी मन के खोजत हैं। गोटा दुनिया में परमेश्वर एक बेर खोजलक, कोई भी आज्ञाकारी नहीं मिलना है। परमेश्वर जल प्रलय कर समय में गोटेक आदमी के देखलक जकर नाम रहे नूह, और उकर पत्नी और उकर 3 गो बेटा और 3 गो बहू रहे, और यह घराना परमेश्वर कर आज्ञा के मानल। आऊ हमरे आज पढ़ब पहला पतरस 3 अध्याय 19 और 20 पद के। हिंदी बाइबल में ऐसा लिखल है, उसी में उसने जाकर कैदी आत्मा को भी प्रचार किया, जिन्होंने उस बीते समय में आज्ञा ना मानी, जब परमेश्वर नूह के दिनों में धीरज धर कर ठहरा रहा। भाई और बहन मन, परमेश्वर धीरज धैर्य के और इंतजार करत रहे कि शायद मानवा जाइत मोर आज्ञा के मानबे। देखू जल पर कर बेरा में ओहे मने ना सुने जे मन आज्ञा के नहीं मान ले। अब ओसने ये धरती में फिर समय आवत है, जे जे आदमी मन परमेश्वर कर आज्ञा के नहीं मानबे, भाई बहन ओ मन ई धरती में छूट जावे। काहे काहे कि यीशु मसीह फिर से आवे वाला है और अबरी ये धरती में कदम नहीं राखी, लेकिन बाइबिल कहेल कि वो आकाश में बदरी में आवी और अपन आदमी मन के उठाए के ले जाई। बहुत गजब ये धरती में घटना घटे वाला है। लाखों लाखों आदमी मन ये धरती से गायब हो जावे, लापता, काहे कि यीशु मसीह अपन आदमी के लेके चल जाए। लेकिन कौन मन के? जे मन ओकर आज्ञा के मानत हैं, ओकर वचन के अनुसार जिंदगी जियत हैं। जैसन कि हमरे मन बाइबिल में पढ़िल, जब यीशु मसीह आवी महिमा कर साथ आवी और अपन महिमा कर सिंहासन में बैठी, तो मनवा जाइत के जमा करल जाई और वो 2 भाग में आदमी की बाटी। तो कैसन बुझाएला? वो भाषा के अनुसार बाटी, या तो जनाना के 1 बटे और मर्दाना के 1 बटे, ऐसन बाटी कि रंग के अनुसार बाटी, उसनो नहीं बाटी। विश्वासी और अविश्वासी यही आधार पर बाटी, ऐसनो नहीं बाटी। लेकिन भाई बहन, परमेश्वर कैसन बाटी? जे मन आज्ञा के माने ना ओ मन के 1 बटे करी, और जे मन आज्ञा के नहीं मानत हैं ओ मन के 1 बटे करी। दहिना बटे आज्ञा के माने वाला रहबे और बायां बटे। आज्ञा के नहीं माने वाला रहबे। और बाइबिल इ लिखे कहेला कि जे मन दहिना बटे रहबे, ओके परमेश्वर कही, जा, ऊ धन्य घर में जा, राइज में जा, जेके मैं तोर लागिन बनाए हो। मुदा बायां बट्टे करके कही, तोहरे मन ऊ आइग में जे धधकत है, हुआ चल जावा। आज्ञा के मानना कितना बड़ा बात है। बाइबिल तो ई लिखे कहेला, एक आदमी आज्ञा नहीं मानलक, जेकर चलते सब आदमी पापी हो गए। लेकिन उकर नीचे और कहेला, मुदा गोटेक आदमी आज्ञा के मानलक, जेकर चलते सब मन धर्मी हो जावे। और ये बात यीशु कर बारे में लिखल है। यीशु आज्ञा के मानलक। भाई बहन, आज गोटा दुनिया लागिन रास्ता खुल गलक। जे मन उके स्वीकार करबे, जे मन यीशु मसीह में विश्वास करबे, बाइबिल कहेला कि उद्धार पाए जाबे। इठन पहला पत्रस 3 अध्याय 19 और 20 के जब हम पढ़ीला, तो वो बीतल समय में आज्ञा के नहीं माने वाला आदमी, भाई बहन, एकदम भयंकर जगह में चल गए। आज्ञा के नहीं माने के चलते ओमन डूबा हो के मर गए। रुपया रहे और वो समय भी आदमी ठीना शिक्षा रहे, सब कुछ, लेकिन आज्ञा के नहीं माने के चलते रुपया, पैसा, धन दौलत, इष्टि कुटुंब कोई भी साथ नहीं दिलक और सब कर सब डूब के मर गए। मुदा ओहे मन बाचल जे मन आज्ञाकारी रहे और रोज दिन काम कर लें, सेमर कर गाँच के, काट के, ओके फाड़ के और एकदम पटरा चीर चीर के बहुत रात दिन ओमन काम कर लें। और ये काम परमेश्वर बटे से मिल रहे, परमेश्वर कर आज्ञा रहे। एकदम नापी नापी करके बताए दे रहे, इतना इतना चौड़ा, इतना लंबा, इतना ऊंचा तोहरे मन बनावा। और उकरे आधार पर नू और नू कर परिवार जहाज के तैयार कर लें। बाइबिल बताएला कि ये पूरा परिवार आज्ञा माने कर चलते बाइच गए। मुदा जे मन आज्ञा नहीं मान ले, सब कर सब वो डूबा बेरा डूब के मर गए। भाई बहन, अब यीशु मसीह ओहे लिखे फिर अचके इस दुनिया में आवे वाला है। जे मन तैयार रहबे, यीशु रूपी जहाज में बैठ जाबे और यीशु उनके के स्वर्ग लेके चल जाए। मुदा जे तैयार नहीं रहबे, ये धरती में छूट जावे और मर जावे और नाश हो जावे। रौरे आइज विचार करूं और परमेश्वर कर प्रति आज्ञाकारी बनू। यह कह के रौरे के बहुत बहुत धन्यवाद देवत थी और हम विदा हुआ थी। सोभी मन के जोहार। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। पाछे कोई नहीं, अपना जिंदगी है दुए दीना। मोरल पाछे कोई।